कहते हंव कि पच पच मोर बैगिन आथे कहिके। कहाँ ले जाके कति खुसर जाथे रे बैगिन रे। अरे बैगिन कति हस रे? ए बैगिन! काय रे बैगा? त कति जाके बोजा जाथस रे तैं रे? क्या हो रे बैगा, तो डेढ़ा सन बैठे हंव रे। हमर डेढ़ साल के साथ बैठे हस रे। हाँ, वैसे बैठे हंव रे बैगा। कहीं कहीं गोठियाथस रे, हमर डेढ़ साल तोला कहीं सिखाथे रे। दोनों बहनी सुख दुख गोठियाथन रे बैगा। सुख दुख गोठियाथस रे। हाँ, तो साढ़ू घलो बैठे तो बैगा। साढ़ू बैठे रे। हाँ, एक बैठे बैगा। ठेकला नहीं हरे। नहीं धरे जो बैगा, उला लुढ़ा लुढ़ा के मांग। हम भांटो भांटो के लुढ़ाथस नहीं रे। हाँ, तो पौवा ला दे का तू नहीं है। हाँ। जहाँ तोला कोनो एक आध सुतई दे दइस रे मन, तहाँ ले जाए तो ओकरे हो जाथस। निहा का तो बैगा। मैं जानथों नहीं रे तोर चाल ला, हैं। मोर कहीं चल जाथस बैगा। तैं वहाँ बैठ के कहीं करथस रे? मैं अथिया के दारू खोथों का तो कान फोड़ जैसे। दारू खोथस रे? दारू नहीं, मैं मंद खोथों। सच्ची रे, सच्ची रे मंद खोथस रे बैगिन। ठीक है। जाकी तो भाटो तो लूस हो, मोर भाटो लूस हो गए, तो मन नहीं मिले। वाह तोर भाटो नहीं दे रे, वाह तो अपने कोटा ला फूल करथे तो तोला कहीं नहीं। मैं रखे हंव ना रे। चुलुक लागथे रे। इकड़े आ ना रे बैगिन, मैं जो रखे हंव ना रे। या बैगिन, मंद रखे हंव ना रे। पीबे रे। चल। अरे बैगिन। काहे नहीं? मैं तो देसी रखे हंव रे। या हजार पीबे रे। वापर ले, वापर रे बैगिन। हाँ, खुशी रह रे, खुशी रह। का पीबे जो रे? मैं तोला पियाहूँ रे बैगिन। यार बैगिन। काहे नहीं? दारू नहीं। कैसे दारू आधा हो गई जे बैगा? ये ले आधा की बता रे। ये आधा बेच का जे बैगा? मैं नहीं पिए हंव रे, कसम से बैगिन नहीं पिए हंव। कैसे आधा हो गई जे? या भट्टी वाला मन नहीं रे। हाँ? सूत जी ला गोपथे अउ चुरुम ले तीर के दूसर पौवा में डारथे। हाँ, तभे तो। गटक गइस, बैगिन गटक गइस। कस करथस रे, कस करथस रे। भट्टी के कड़ा हे जो बैगा। कड़ा हे रे। तो भट्टी के दारू तो कड़क जो रहिथे रे। सही जो बैगा। ये। अरे खाओ तेन जो बैगा। अउ पीबे रे। हमर मन नहीं माने जो बैगा, दो घाव पी तो बने लगथे। मैं तोला नहीं दूँ रे, मैं तोला नहीं दूँ। पिए खा पीथस रे, हाँ, सास ला खोजथस। ले रे, थोड़ा सा दे दे। यार बैगिन, आज ना पिए रे, डौका के पाँव पर उसके बाद पी होता रे। खुशी रह रे बैगिन, खुशी रह रे। दारू बिकट महकथे जो बैगा। तो पीथस कहीं खाता हे रे, महकथे त। नाक के दोनों टोरू ले मुंद ले रे। मुंद ले रे, मुंद ले। यार भाई। काहे ना बैगा? कभू मंद पिए त तो भाई पर ये मारे। बिकट कड़ा हे जो बैगा, आधा खुसरी से आधा बाहर फेंक आ गई से। बिकट कड़ा हे त कैसे अपने आदमी के मुंह में थूक देबे ते रे? बैगा, ते आगू बैठे रहा, थोक लमा के तो तोरे ऊपर थूका गई। सच्ची रे। ये बैगिन। काहे? तो पिए खा पीथस रे। लेकिन क्या थुकेगा? लेकिन हम सास ला खोजथस। कैसे जो बैगा? कस जो, कस जो कथस रे, कस रे, कल पिए रहा दारू, अउ कस कुकुर ला ऐसा पट्टा के सो रहत रे भाई। कुकुर ला मैं पोटा के सो रहूं जो बैगा? हे, तहीं तो सो रहत रे। मैं तो तोला करके पोटा के सो रहूं जो। मैं कुकुर दिखूं रे, मैं तोला कुकुर दिखूं, हैं? का चुनी रे, कुटी कुटी करके तोला वही कुकुर ला खवा दूं रे। ऐसा बात ना जो बैगा। तो कैसे नहीं? हमर घर के कुकुर तोरे जैसे मोट नहीं हे जो बैगा। वाह, मोती कुकुर। मोती कुकुर तोरे जैसे मोट हे। कहीं ना ना रे। अउ मोती अउ मैं एक के थारी में खाथन रे। हाँ। एक ले मैं मोटाथों, ओती ले मोती मोटाथे रे। कुकुर मोती तोरे कस मोट हे नहीं जो बैगा। हाँ। मैं तो तोला के नहीं ऐसे पट्टा के सो रहूं जो। सच रे? हाँ। वाह रे बैगिन। यार बैगिन। आज मड़ई में तो कहीं खा रहा रखे पाक खास का रे? मैं रखे पाक नहीं खा जो बैगा, रखे पाक मोला नहीं सुहा। तो कैसे मीठ मीठ लागी? मैं तो जलेबी खा रहूं जो बैगा। जलेबी है। रस से पिटवार होठ। हाँ, हाँ, वही ला तो मैं कहूँ रे, कस जलेबी रस से पिटवार है, ठीक है रे? सही जो बैगा। अते तो मोला कथा दे बैगा, मोला कथा। कइसे? तैं तो मोला कथा दे बैगा, तैं। मैं कहीं करे हूँ। कइसे? कइसे? यार भाई, कइसे तैं मोर इज्जत ला नीलाम कर देबे का? हाँ, तैं कहीं कर दे। ओ दिन कइसे हमर घर के भैंसी के पूछी ला धर के सो रहा। तो देखी रे। हाँ, मैं देखूँ बैगा, मैं आँखी बरस बटोर के देखूँ। तो दूनों आँखी के पुतरी में देखे रे। हाँ, मैं दूनों आँखी पुतरी में, वो नाक के टोरन को देखूँ। ये तो ये। काहे नहीं? मैं नहीं रे। हाँ? भैंसी के पूछी ला तोर बेनी अची के धर के ऐसे पटाक दे। नहीं बैगा। सही में रे। मोला अतना मया करथस बैगा। एकदम कटकटा के मया करथों रे। मोला चुमुकला भी तो बैगा। सच्ची रे। ले। ये बैगा। काहे ना? तैं मोला कतेक मया करथस रे? मैं तोला जो बैगा। हाँ? मैं तोला टुकना टुकना, टकटा टकटा जो मया करथों जो बैगा। सच्ची रे? हाँ बैगा। मऊ नहीं रे। हाँ। तोला तो मैं टक टक मया करथों रे। सही बैगा। हाँ। मोला एक पग के आगू ते जो बैगा। मैं तो तोला ज्यादा मया करथों रे। सही बैगा। ले बैगी। काहे नहीं? मेला घूमे ले जाबे रे। कहाँ मेला होथे जो बैगा? यहाँ नहीं रे, कहीं कथा रे। बाजगुड़ा में नहीं रे। हाँ। बड़ मड़ई घर आइसे कथा रे। सही जो बैगा। वहाँ ना रे। हाँ। वह बैगिन टूरी बैगा टूरा बनाई है कथा। हाँ। चिकनिक बुम बुम, चिकनिक बुम बुम नाच है कथा। यार बैगा। तैं तो मंद ला जो पीथस रे, तहले मया, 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 मया किथे। अउ वो जो हमर भैलू रहिसे ते कहाँ हे रे? भलुआ कहाँ हे? भलुआ ला कहाँ करे तैं रे? भलुआ ला कहाँ करे? ये भलुआ कहाँ जो बैगा? हैं? ये भलुआ ला ना, यहाँ था बीच में बांध के आगे जो बैगा। वो देखे बैगिन के चाल ला, वही तो हमर मन के रोजी रोटी हे रे। अउ तैं यहाँ बीच में बांधे। भलुआ ला, भलुआ ला, भलुआ ला। तैं जल्दी जा रे, वो भालू ला ढील के ला। जल्दी जा रे, लेकिन बता दे, भूंगी को हम बता दे। चल जा। मैं जात हूँ तो बैगा, भलुआ घर जात हूँ। जल्दी आवे रे। भालू वाली आई तुम्हारी कहीं मत बोल। काहे बग भलो चढ़बे। तो का सर, वो तो भलुआ मोर वाला का तू रे। ते मोर से ज्यादा ला थाले को जो बागा। कहीं कर लेबे रे। मोर भाई भलू तो खड़ा तू देखत रहबे। एक रसती कहत रहा मैं रे। मैं दहेज में नहीं ले जो भलुआ ला कह के। तोर भाई सारा बचई मोटो का मैं बांध नहीं था। अच्छा, नहीं बागा, अच्छा नहीं। मोर सिक्योरिटी गार्ड रख के खजाई से वो। अच्छा, तोर बॉडी गार्ड खा रे। हाँ। रात मोर भलुआ के मया नहीं देखा जो बागा। रात मैं आजमा के देख तू रे। एक जन तो मार के देख तो रात खा खा खा। मैं तो आजमा के देखूं तेरा। तोर बॉडी गार्ड है रे। सच में रे। सच रे। अब आगे रे, तोर भाई ला बला ना रे। बला ना रे। मोर करेजा ला खा जाही तइसे लगथे मोला रे। नी रे बाबू, नी रे सारा, भलुआ, नी रे, तोर बहिनी बलात हे रे। ये बहिनी, कस मोला भूख लागथे रे, धुकुर धुकुर लागथे। भूख लगथे तो बैगा। हाँ रे। भूख के मारे मोर पोट में बैगा। सच में रे। भूख के मारे लगथे जो बैगा। महूँ ला लागथे रे। अउ ये भलुआ ला कहाँ ले खवाबो रे? ये भलुआ कहाँ ले खवाबो बैगा? हमार पेट की भर तो भलुआ पेट कहाँ ले भरही? सही बात हे रे भाई। आज हमला 8 दिन हो गइस रे भूख के मरत रे। कोनो जजमान कोनो डहर ले नइ दिखे रे बैगा। तो आज बैगा, तैं जब बताई चला। मोर हाथ गोड़ पिरा गइस रे, पेड़ तरी बइठबो रे। चल रे बैगिन बइठबो रे। देख, अरे मैं ह तो डॉक्टर या बइगा खोजबो कहिके निकले हवंव घर ले। अरे ये भालू धरे हवय। अरे बइगा जइसे लगथे। अरे हो सकथे ये बइगा महाराज कहीं दवा दारू जानत होही। तेला एक भांटा मैं पूछ लेथंव। अरे पूछ लेथंव, जानकारी होही त इही बइगा ला मैं लेग जाथंव। यार बैगिन, सेब खाबे रे, सेब के फोकला ला फेंक दे इहाँ रे टूरा मन। कहीं का भलुआ रे। ये भलुआ कहीं करथे? भलुआ कस करथे रे। कहीं नहीं, कहीं नहीं। बैगा? कहीं नहीं रे। हमर पेट अब भर के देख दे। पेट ला देखाथे रे भलुआ रे। या पेट भर हे बैगा। जजमान आथे का रे? अच्छा बैगा, भलुआ बताथे। भलुआ सुन के बताथे। अच्छा। यार भलुआ, जजमान आथे रे। अरे आथे कथे रे। अंदर, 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 अंदर। ए बइगा महाराज, देख, देख, अरे मैं चिल्लात हवं, तें मोला देख, आवाज समझ में नइ आथे। ए बइगा महाराज। कहीं नहीं रे, कहीं का चिल्लात हस रे, कहीं नो कइसे रे? ए डहर आवाज देथंव बइगा महाराज। आना है रे। कस रे बाबू। पांव परत हंव बइगा महाराज। खुश रह रे बाबू, खुश रह, खुश रह, खुश रह। ए बइगा महाराज। कहीं ना रे। ये गोड़ ला देखात हवय अपन। पांव पर कथे रे। त ये टूरी कोड़े में पांव परहूं बइगा महाराज। टूरी कथे रे, टूरी कथे रे। हाँ तो मोर दाई आय रे। हाँ, हाँ मोर दाई आय। वो तोर बाई हे? हाँ रे। ए बइगा महाराज। हाँ। तैं ह तो बने मोटा काटा दिखथस। दिखथों ना रे। अउ तोर बाई कइसे राहेर काड़ी बरोबर हे। मोटे की ना रे, तू मेरा बैगा के देख, मोटे के देखी तब तो। कस तैं मोर दाई ला दाई कथस रे? वइसे नइ कहेंव बइगा महाराज। हाँ। अइसे बोले हवंव। ए तो बइगा महाराज के डौकी अइसे कहत हवंव। तोला नइ कहे नहीं रे। अरे बइगा के डौकी कथे। चुप रे कारी बैगी। मैं जानथों रे। जहाँ टूरा ला देखथे ना जवान जवान, तहाँ मोर बैगिन टिक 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 करथे। हाँ, बोला काटी तहूँ रे बताथों मैं। अच्छा, इही आवय तोर बैगी? ए मोर बैगिन आय रे। पांव पर ले रे बाबू। पांव परत हंव बैगिन दाई। मैं तोला ये कथों रे, पर नारी माँ समान होथे रे बाबू। हाँ। त पर के डौकी ला कइसे छेड़थस रे? कोन हा? तैं आँखी मारथस। मैं आँखी नइ मारेंव, तोर बैगिन ला पहले समझा पूछ। यार बैगिन। कइसे तैं टूरा मन ला देखथस तहाँ ले तोर आँखी ला बुखार धरथे, लिप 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 करथे रे। नहीं जो बैगा। हाँ। वो नहीं तो तुम आके छाप छाप छाप। चपकथस रे। हाँ। आशीर्वाद देथस नहीं रे। ऐसे ऐसे वैसे आशीर्वाद देथों बैगा। हाँ। बैगा। कइसे? कहीं झूठा बैगा, पर भला तो पाँच पाँच डाल देता है। कहीं नहीं रे बाबू, निकल रे भैया। ए बइगा महाराज। अरे बाबू। मैं एकर सेती खोजत हवं आप मन ला। कहीं का खोजत रे? आप मन ह कहीं दवा जानथा का? मैं जानथों ना रे। जानथा? मैं जानथों। छोटे टूरी ला जवान होके जानथों। अच्छा। जवान ला बुढ़वा होके जानथों। अउ बुढ़िया ला लइका होके जानथों रे। मैं वो दवा नइ पूछत हंव बइगा महाराज। त कहीं का पूछत? अरे मोर बहिनी हवय घर मा। हाँ। अरे मोर बहिनी के स्थिति गंभीर हवय। कइसे तोर बहिनी पेट में हो गइस का रे? बस! त उल्टा सब जवाब मत दे बइगा महाराज। ओकर स्थिति कैसे डोल गे ती रे? ओकर स्थिति ऐसे गंभीर हवय, हाँ। वो बही पागल हो गे हवय। अच्छा। एला ठीक कर सकथो का आप मन ह? बही पागल खातिर बइगा खोजथस रे? हाँ। अरे वो तो हमर मन के आम बात हे रे। ऐसे? कसनो बिगड़े नहीं रे। ओला हम बनाथन अउ बने बने रथे तेला बिगाड़थन रे बाबू। मोला बिगड़वाना नहीं हे। अच्छा। मोर बहिनी बिगड़े हवय, ओकर बही पागल हो गे हे। हाँ। ओला ठीक करवाना हे। ऐसे का? हाँ। ले ना रे बाबू, हम ठीक कर देबो रे। ले रे बाबू, मैं तोर बहिनी ला ठीक करे खा करहूँ रे। हाँ। लेकिन तैं लेन देन के बात ला करबे त तोर घर में जाहूँ रे। ऐसे? हाँ रे। अच्छा, पैसा के बात करे बइगा महाराज। हाँ रे बाबू। ले तुमन बताओ कि के पैसा लुहूँ तेला। तोला रे। हाँ। यार बागी। काहे बैगा? टूरा के बहिनी जकड़ी हो गइस रे। हाँ। ओला सुधारना हे। हाँ। कतिक लेबो रे बागी? जे अंदाज मांगा लो, 50,000 मांग। 50 मांगू रे। ये रे बाबू। ओए। गिन के नगद 50,000 रुपया लगही रे। तैं तो 50,000 के बात कर देस बइगा महाराज। हाँ। अगर मोर बहिनी ठीक हो जाही, अच्छा। तो 50 के जगह में आप ला मैं 70,000 रुपया देहूँ। सच में रे? हाँ। या बागी रे। अपन तो भाग खुल गइस रे। कैसे दे बैगा? त 50 के रे टूरा तो 70 दूँ कथे रे। नहीं, 70 कथे बैगा। कथे तो रे। 70 में खत्तर झिन हो जाबे। खत्तर नहीं होनी रे। हाँ, बन जाके पूछ ले बैगा। चुल्लुक लागिस रे, मंद पिए के मन लागथे। कहाँ है मंद, दे दे बैगा। टूरा ला मांगबो नहीं रे। जान दे बैगा। घर मारे। ए बाबू, ओए, 70,000 मंजूर हे रे, डन हे। ऐसे? मैं तोर बहिनी ला ठीक करके ही तोला पैसा लेहूँ रे बाबू। ऐसे ना? हाँ रे। ले चल जाबो घर। ले चल, चल, चल। ले चल जाबो। ले ना, चल ना, जाबो रे, टूरा के घर। कहाँ लेके जाते तो, कहाँ लेके पूछा थे, कहाँ खड़ा नहीं पूछा, कान फट गए थे तू, राख। ये रे भाई, ये। काहे ने? या टूरा तो यही गांव के आय रे। बाजगुड़ा रथे रे। बता दे तो, मन पे फिर नहीं सही। ए रे बाबा, वो कोन गांव ले जाबे मोला रे? तोला? हाँ? अब मैं तोला का बताऊं, मैं तोला राजी धारा लेहूं। तोला धर के डौकरी धर के लेगी। मैं सब नहीं जा रे बागी। मैं तो नोनी बाई पारा जाहूं रे। मोर गांव राजी डहरा हरय। अच्छा। राजी डहरा ले जाहूं आप ला। ए रे बागी। काहे ना बैगा? तोला डहरा में लेके बोरहूं कथे रे। कहीं कथे बैगा? तोला डहरा में लेके बोरहूं कथे। तोला डहरा में लेके बोरही ते कहीं कथे बैगा? मैं गरी खेल के तोला झिकलहूं रे टकले। हाँ, मैं तो चारों पकड़। हाँ रे बागी। ले चलो। ए बइगा महाराज। हाँ। अच्छा, एक चीज बताओ। का? अरे, समय में काम आ जाथे। हाँ रे बाबू। तो आप मन ह कहाँ रहिथव? मोर गाँव ला कहे रे बाबू। हाँ। मैं तो बड़ा दूरिहा रहिथों रे। कोन गाँव रहिथस? मैं तो कवर्धा जिला में रहिथों। अच्छा। कर्रा नाला बैराज बांध सुतिया पाट सुने हस रे? हाँ। वही सुतिया पाट के खोड़रा के अंदर के भीतरी में रहिथों रे मैं। वहाँ सुतिया पाट के खोड़रा के भीतर में रहिथव? ओकरे अंदर में रहिथों रे। ऐसे? हाँ रे बाबू। चल ले, ठीक हे महाराज, हमर घर में चलो। अब मोर बहिनी के स्थिति ला देखो। ले चल बाबू, चलो। इतना होगी बुढ़ी, इतना होगी बुढ़ी, बुढ़ी दादा, इतना होगी बुढ़ी। इतना होगी बुढ़ी, इतना होगी बुढ़ी, बुढ़ी दादा, इतना होगी बुढ़ी। या बैगा। कहीं नहीं। या हंटुआ आज से करत हो। कस करथे या हंटुआ रे? या हंटुआ आज से करत हो। आज से करथे रे। कहीं होता बैगा। या हंटुआ के इशारा ल तैं नहीं समझत रे बागी। कैसे तो बैगा? हिंदो ने बैगा बागी ना था। हाँ। कस ढीला को नाच था। मैं रखे हूँ रे एक पौवा, आके पी जा कथे रे। कथे तो बैगा। कथे रे। दे ना रे। तैं तो मोर बागी ला ऐसा सिग्नल देखात रे बाबू। दे ना पौवा कहाँ के? दोबारा सिग्नल देखा रे बाबू, तो खेत के लगा। ए बैगा महाराज। हाँ रे बाबू। यही हवे मोर घर। यही आय तोर घर रे। हाँ। ए बागी रे। काहे ना बैगा। टूरा के घर तो एकदम बड़ा सनान दिखथे रे। एकर घर तो एकदम चकचक ले दिखथे, सुग्घर बैगा। सुग्घर हे रे। ऊपर बिल्डिंग दिखथे। दिखथे रे। टूरा घर एकदम सुग्घर दिखथे बैगा। टेट वाला धर दाहूँ रे, मैं तो टेट वाला धर दाहूँ। घर के बात करथों तो तैं टूरा के बात करथस रे। कोन झोंकही, कोन झोंकही बैगिन ला? मुंह में तो दांत नहीं हे, मोर बैगिन ला झोंके ला आस रे भोला। बैगा महाराज। हाँ रे बाबू। चला घर पर, एक पर हवे मोर बहिनी ह। बैगा। काही ना रे। जकड़ी कत्ती कथे जो। हाँ? जकड़ी कत्ती कथे, मोर जकड़ी देखे बिकट सौख लागथे। जकड़ी अंदर के भीतरी में घुसरे हे कथे रे। हाँ, जकड़ी देख तू, जकड़ी चक चक काटत बरे लगथे। सच में? चल रे, जकड़ी देखाहूँ मैं तोला। क्या है तीनों जो बैगा में जकड़ी देख। हाँ ना रे, मैं देखाथों रे। ये यार रे बैगी, ए बैगी, मैं जकड़ी के हाथ नाड़ी ला टमारथों रे, ओकर चुंदी ला टांग के तैं थोपना ला देखबे रे बैगी। ये भागी रे, तो कैसे पेंदरी कच्चन लटक गइस रे? मोर तो पागी पटका छूट गइस रे। छूट गइस रे। बने खोज जाबे रे। बने खोजबे रे, बने। कसम करे जा, सब सब का फिर। बैगा। पूरी दिक्कत बिगड़ गइस रे। या तू तो बड़े जकड़ी हो जाए बैगा। बने जकड़ी हो गइस रे। जा जकड़ी के मारा, चिका पोको, चिका पोको करथे दे बैगा। मोरो जी रे, धोको पोको, धोको पोको करथे रे भागी। मोर जी कहीं कर जाथे बैगा। कहीं करथे रे। मोर जी ना। हाँ, हाँ। बैगा। सही रे बाबू। मोरो जी कैसे करथे जानथस रे? कहीं करथे बैगा। मोरो जी रे। हाँ। हाँ, हाँ, हाँ। समझो बैगा। समझो रे। यहाँ तू तो बंद है। यहाँ तू ही बने बिगड़िस रे। और यही टूरी नाल ना रे। हाँ। बने सोधे गुण और सोधे बीर वाले टोली बिगाड़िस रे। समझो बैगा। समझो रे। बैठ के देखते जो बैगा दोस्तों। चल तेरे मैं देखथों रे। सब आगी रे। बने खोजे तो रे। बोसक जाथे रे, जकड़ी कुदाथे। ये ना नहीं। नहीं। ये नहीं है। का मोर पागी पटका ला छोड़ दिए रे? मैं तो तोला माया के मारे तीरथ रहूं जो बैगा जकड़ी धर ले रहे थे। मोर इज्जत बताए, यहाँ पूरा दिखा के खोल दिया। या बैगी रे। काहे ना बैगा? टूरी तो बड़ बिगड़ गइस रे। असे तीर में जाबे त हलिया लादी पोटा, लादी पोटा कुश्ती खेलथे रे। नहीं जाने जो बैगा, ये जकड़ी बहुत जकड़ी हो, माया वाले जकड़ी हो गई, कैसे लग? ए बाबू, ओए, तोर बहिनी ले बने खूंटा में बांध रे। अच्छा। नहीं तो मैं मोर फरसी में नहीं ओकर कुटी कुटी कर दाहूँ मैं। देख भैया महाराज। हाँ। अरे मोरे बहिनी ले ठीक करही कहिके आप मन बुलाए हवं। अरे आप मन ठीक नहीं कर सकत हो तो आप मन जा सकत हो। नहीं रे बाबा, तैं ओखर का चिंता मत कर रे। या टूरी कतका बिगड़िस रे। हाँ। मैं या टूरी ला सुधार के छी जाहूँ रे। ऐसे? हाँ रे बाबू। अच्छा ठीक है। तैं बढ़िया से ओला देख रे। हाँ। मैं अब भी ये टूरी ला नचाथों रे। अब भी नचाहूँ रे, देख रे। यार बैगे। काहे ना बैगा? मोर ला धर रे, तोर ला मोला दे रे। या, अब टूरी ला मंतर मार फिर मैं। ए बैगे। काहे ना बैगा? या टूरी ला नचवाहूँ रे। नचवान तो बैगा, बहुत जकड़ी तोर पर चढ़ गए रहिस तो धरत रहिस। नच, नच, थका। मार मार के अइसे चुप ले बढ़ जाता है, ना सुहाएला। उतर जा रे, उतर जा रे, बंद हो गइस रे। ए बइगा महाराज। काहे ना रे? अरे आप मन ला मैं हा अपन बहिनी के कारण में बुलाए हंव अउ तुमन आसर होई। ए बाबू। हाँ। हम तोर बहिनी ले नहीं रे, नाच नाच के, नाच नाच के मंतर मारथन अउ या तो झगड़ा बांधथन रे बाबू। अइसे? एकरे सेती तोर बहिनी ला नचाए हन रे। ए बाबू, ओए। तोर बहिनी ला मैं सुधारे के प्रयास करथों रे। ले ठीक हे। अउ सुधार के ही जाहूं रे मैं इही टूरी ला। हाँ। ए रे बैगिन। काहे ना बैगा? ले ना रे, मैं तोला सिखा रहा हूँ, ते वाले मंतर ला मार ना ताय रे। कहीं वाले बैगा? तोर मंतर ला मार रे, ओकर बाद मैं मारथों रे। मन के नीचे उतर के जो बैगा, मैं सुरता भुला गे हंव मंतर के। अइसे का? ले बैगिन, मैं मंतर मारथों रे, तू अभी झक ले ठीक हो जाही, देख ले। बैगा। हाँ रे। यहाँ टूरी जुआनी ना का जो बैगा, मोला खुसुर खुसुर खुजात हे। खुजात हे? हाँ। नहीं रे। काहे नहीं? या भलुआ कस काटत हे रे? नी जानस बैगा, ए भलुआ जुहा न बिन बिन के खात हे का? हिंदू, फिर जकड़ी के साथ मया करत हे का रे भलुआ? लाज नहीं लगत बैगा, मया कर। या जकड़ी ना थोड़ा थोड़ा मंतर मार के बक्सरा करके सुधारथे रे, सुधारथे रे। सुधारथे बैगा। ए बैगिन, मैं मंतर मारथों रे। दिया बाती ला लाना रे, मराना रे। अब भी जेला मंतर मारथों मैं। मैं आके मंतर मार के रखो जो बैगा। रखथों नहीं रे, रखथों नहीं रे। अब उठ भवानी मैहर वाली, अबिलवा किया नाथ वाली। अब जब भवानी सारन वाली, रणवाली। अब उठ भवानी मैहर वाली, अबिलवा किया नाथ वाली। अभी उठो भवानी मैहर वाली, अबिलवा एक हाथ मा भाला करके, एक हाथ तलवार। मोती में राम भेदाई, सोने की पहिरे हार। एक हाथ मा भाला करके, एक हाथ तलवार। नौ दिन नौ रूप सजाई, सोने की पहिरे हार। भोले काशी में, बाप जोड़े बदमाशी में, जो देखे सपक के, वो मरे पक गया। मांगी रे, या टोटका ला पटक के आबे रे, जा रे, वाथी रे, वाथी रे पटक के आ जाबे रे। हाँ, बस नच कह रहा हूँ रे, बैगे। हे बैगे। काय ना बैगा? कसे भरवा सेप सेप करत हे? नी जाने जी बैगा, भलवा ना फुकाई धरे के मारे लोक ले हो गई। हो गई सारे। दारू भक्ता बैगा या भलवा। मन खोता रे। हाँ, मन खोता पीहूँ करके। या तो कसे जकड़ी टूरी ला कसे हाथ ओकरे आंसू ओसू ला पोंछथा रे, पसीना ला रे। माया मारथा बैगा, जकड़ी करके माया मारथा, वो भलवा खरुआ सिला। कसे रे, कसे रोथा रे? वो भलवा रोथे जो बैगा, जकड़ी देख के रोथे। या तो जकड़ी सदका से कूद कूद के खेलथा रे। वो जो बैगा, वो भलवा बैगा। हाँ रे। यही टूरी धर तो बैगा। ले बाबू, ले बाबू रे। अरे, हाथी आना रे, तो कसे देख के कपस गस रे। कैसे? हाँ, तोर बहनी ला ओती खींच के बांध रे बाबू। मोर भलवा बिगाड़ सके बैगा या जकड़ी। भलवा नहीं बिगाड़ सके रे। जकड़ी मोर भलवा बिगाड़ सके। नहीं बिगाड़ सके ना रे। ए रमेश, बोला। तोर बहनी ला रे बाबू। अरे भाई महाराज, भलवा ला खींच रे, भलवा ला खींच रे, भलवा ला खींच रे। करहूँ मैं बिहाव। करहूँ मैं बिहाव। ये बाबू रे, तोर बहनी ला पकड़ के रख, बता दे। बिल्कुल, तोर भालू वाले गोड़ा। तोर भालू संभाल। ए बागिन रे, ए बागिन रे, ए बागिन रे। या मोर बागी भसक गइस हे, अउ तो भालू ल धर। काहे ना जाएगा? ना देख तो ना। नहीं तो क्या हो, क्या तो बैगा, भालू धर, भालू धर। मैं भालू धरे रहूं तो बैगा। भालू बन हो गइस हे, मोर बागी लगता है। चीज बड़ी है मस्त मस्त, तू चीज बड़ी है मस्त, तू चीज बड़ी है मस्त मस्त, तू चीज बड़ी है मस्त, तू चीज बड़ी है मस्त मस्त, तू चीज बड़ी है मस्त मस्त। कस का थक रे भाई। वो जकड़ी को धर ले रहा है भाई। जकड़ी धर ले रहा है। वो किसकी से पटा के धर ले रहा है। तैं तो जाके झपा था जकड़ी के आगू आगू। वो पीछे जाके रहा है भाई, जो ना था। जना था रे। चाप दे रे भाई। आदमी मार जाही रे। मार जाही रे भाई, मार जाही। दवाई लगा हूँ तो भाई। दीदी हो जा रे भाई। दीदी हो जा रे। दीदी हो जा रे भाई। ए भैया महाराज। काहे ना रे बाबू? अरे मोर बहिनी ला ठीक कर दो भैया, तुमन हे का? अरे मैं तो बहिनी ला ठीक करे मैं तो लगे हूँ रे। तुमन दुनिया भर के गाना बजाना बताथव। ये रे बाबू। हाँ। तोला लगथे कि बैगिन बैगा गाना गा गा के नाचथे कथस रे। हाँ। हम नाचत नहीं हन रे बाबू। त? तोर बहिनी ला बने खा सुधारथन रे। हम मंत्र तंत्र मारथन अउ हमर भलुआ वाला काइन खा गिन होथे जानथस रे। काबर? वो तो भलुआ मोर से बड़े बैगा आय रे। अच्छा, तोर भलू ह? अरे वो तोर बहिनी ला नहीं रे। हाँ। ओकर कान में जा जा के मंत्र मारथे रे बाबू। अइसे? हैं? तब वो तो ठीक नहीं होय हमर बहिनी ह। अब लास्ट मंत्र बाचिस हे रे बाबू। तोर बहिनी अब भी ठीक हो जाही, चक्क ले खड़ा हो जाही झट दे। अइसे? अरे। ले चल, ठीक हे। हाँ रे बाबू। ले रे चल, देख तू रे, अउ मंत्र मार के रे बाबू। हाँ। शांत रह ना रे बाबू। हाँ, यार बैगिन। काहे ला बैगा? तोला कितना बार समझाऊं मैं रे? एक बार मंत्र मार कथों त तैं कस करथस रे? मैं जकड़ी टिकती को नहीं जाऊँ तो बैगा, जकड़ी में कभू नहीं सुधार। कम कम सुधार रे। जकड़ी ला पड़े, जकड़ी मोर चाप है। ए रे बैगिन। काहे ना बैगा? 70,000 मिलही रे, टूरी सुधारबे त 70,000। कतना मिलही बैगा? 70,000 रे। धुक मार रोशन हा जो बैगा तैं सुधार, मैं नहीं सुधारूँ, मैं अपन भलो सब बने। सही में रे, मैं सुधारूँ रे, मैं 70,000 ले एक झन घट ले लील जाहूँ, मोंगरा के मोंगरा। सुधार दे जो बैगा। अरे बैगिन। काहे ना? एक मंत्र अउ मार तू रे। मार दे जो बैगा। आज के तुम्हें टूरी को ठीक हो जाही त हो जाही रे। फट ले मार जो बैगा। नहीं होय ना रे, तरिया में लेके डार देहूँ, कोनो पंकज मछरी लील दिही। या फिर फट ले मंत्र। अरे गट ले खाही है। अरे बैगिन। काहे ना? एक रखे मंत्र बताऊँ रे। बता जो बैगा। जैसे कहीं खड़ा था रे। कहीं ना था बैगा। जैसे रे। जानवर रही रे। हाँ। ओच वाले मंत्र मार रे बैगिन। हाँ, सुधार जो बैगा। जैसे जनवरी रे। हाँ, तो फरवरी रे। जनवरी, फरवरी, मार्च, अप्रैल, मई, जून, जुलाई, अगस्त, सितंबर, नवंबर, दिसंबर, मर फूके, मर गोरू के फूके। अब तो मर जाबे रे, अब फूके, अब फूके, अब फूके। अरे बैगिन। काहे ना बैगा? टूरी तो बने हो गइस रे। नहीं जानों जो बैगा, चुन्नी सुधारथे। सुधारथे नहीं रे? हाँ, तो बने होइस रे। अइसे जुल्फ से बनाथे। भलू वाला फुकवाय ला कबो रे। अरे बेटा भाले। अरे काम कर रे। या टूरी जकड़ी ला रे। तोर वाले मंत्र मार रे बाबू, एकर कान म रे, टूरी अभी टक खड़ा हो जाही रे, बने हो जाही। फूक दे रे बाबू, फूक रे, फूक रे, फूक रे। 70,000 मिलही रे। यार बैगिन। काहे ना बैगा? भलुआ तो अपन काम ला कर दइस रे। या तो बेच बड़े मंत्र डाल तो बैगा मोर भलुआ। टूरी ला देख तो बने होइस का नहीं। मेरी जान बैगा, मैं जकड़ी के तीन महीने। अब तो जकड़ी बने हो गइस रे। या नोनी। आ नोनी। हाँ। कसे लगथे तोला नी? बैगा। हो, अरे। ए बाबू, वो तोर बहिनी बने हो गइस रे। अइसे पहचान नहीं। पहचान नहीं रे मैं। तैं जा रे, पूछ रे, पूछ रे। मैं पूछत हँव। नोनी, पहचानथस मैं कोन हँव? हाँ। कोन हँव? ये ह बड़े भैया हे। सही बात हे भैया महाराज। बने हो गइस रे। मोर बहिनी ठीक हो गे। हाँ। अरे मोर बहिनी ठीक हो गे, आप ला मैं 70,000 दे बर कोई इनकार नहीं करँव। आप ला 70,000 बोले रहेंव। अरे मोर बहिनी तो ठीक हो गे हवय, लेकिन एक बात हवय अउ, जेन मोर बहिनी ला बिगाड़े हवय। हाँ रे बाबू। कते बहिनी दुश्मन हे, ये हमर गांव बस्ती के मन ह मोर बहिनी के पीछे लगे हवय। ओ आदमी ला आज बीच चौराहा में लाके नचवा सकथस का? तैं ओखर का चिंता मत कर रे बाबू। हाँ। वो तो मोर ऐसे पलक झपकते ही तो अभी बुला देहूँ रे मैं। अइसे? हाँ रे। तैं अगर बुला देबे ना, 5,000 रुपया अउ दूहूँ मैं। हाँ। या बैगिन रे। या तो टूरा नहीं रे। जब बिगाड़िस हे एकर बहिनी ला, वो टोनी ला बलाबे ना, तो 5,000 अउ देहूँ कथे रे। 75 हो गइस बैगा। 75 हो गइस नी? हाँ। बला दूँ रे। देख लेबे यार, जजमान ला ना लाख भर पूरा के जाबो हियाँ ले। अरे मैं तो बला के रहूँ रे, देखबे रे। बला दे बैगा। यार बैगिन तो देखते रह रे। या बैगा रे। तैं तो नइ देखे रे। नइ देखों बैगा, या टूरी तो बक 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 बरत हे बैगा। बक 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 बरत हे रे। बैगा, बक बक बरत हे बैगा। बक बक बरत हे बैगा। हाँ, इधर जी कक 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 करत हे। जी कट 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 करत हे तारे। झक झिक झक झिक झुकत हे बैगा। या बैगा। कहीं ना। कोनी के मुंह ला देखबे रे। इधर मुंह कथा जे बैगा। हाँ? कहेक दिन तो हो गे जे बैगा, चल ना देखबो। देखबे रे। सब घर जाबे देखहूँ बैगा, अकेला नइ देखहूँ मैं। कते टोली के थोकना ला पहली देखबे रे। यही टोली के तो बैगा। यही के देखबे रे। हाँ। हाँ रे बैगा। ए टोली। या बैगा रे। काय ना बैगा? या टोली तो किर्र करत हे। यही टोली तो ना, ऐसे कुतिया का कहीं कहीं करत हे। कहीं कहीं कर। अरे बैगा। वइसे नइ कर जो बैगा। कस करत हे रे। अइसने करत हे। अइसने करत हे रे। अइसने करत हे, अइसने। अइसने वा बैगिन के थोकना, वो टोनी के थोकना ला देख रे। सच में से रे। वा तो टोनी आ रे। नहीं, बैठी टोनी। Hello, hello. यार रे बैगिन। काहे ना बैगा? जब मैं तोला नइ देखूं ना रे। हाँ? मोर तो आँखी का लुप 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 करत हे रे। मैं तो लाइक ना पुप पिया गे रहूं जे बैगा। अच्छा। पूरा ला पुप दे लगे रहत रे। हाँ, बिकट रोवत रहा के ना, हम घर के मोती आ रहा बता जे बैगा। हाँ। हाँ। तो पिया खा गे रहत रे। मैं पिया के आ गे जे बैगा। ए बैगे। नहीं। या टोनी ला कुछ पूछबो का रे? या टूरी तो कइसे चुकले बैठ गे जे बैगा। ऊपर के मारे लत खा गइसे रे। तो मार के खड़ा कर जे बैगा हिनला। या भलुआ देख तो रे, कइसे टोनी के लपट के बैठ गइसे रे। मार रे, मार रे, भगा रे, भगा रे, झिक रे, झिक रे, भग रे, भग रे भलुआ। टोनी खा जाही रे। वती ना जा रे, ना जा रे, ना जा रे, ना जा रे। ये टोनी। काय बैगा? या बैगी रे। काहे ना बैगा? या टोनी कइसे गोठियात हे रे? या टोनी तो खाए बैगा, खाए कथा जो। मोला खाए कथा रे। खाए कथा बैगा। खाए कथा रे। या बैगी पड़वा खस्ता से लगता जे बैगा। टोनी रे बैगी नी टोनी। टोनी रे बैगा। या टोनी रे। काय? कस हे टोनी रे? खाए बैगा कथा। खाए कथा रे। या की अब तो टोनी सीखी से खाई तक मंदी बारिश रे बैगा। यार टोनी। का? मैं ऐसे का तू रे? का कई ठन जीव ला खा होता है? बैगा। कहीं नहीं। यार भाई। देख, देख, घर। या टोनी, का टोनी रे? या टोनी पड़वा ला खाइसे का रे? पूरा खाइसे, पूरा। पूरा का। या टोनी, का? अउ के ठन जीव ला खा होता है? चार। या, बैगी रे। काहे बैगा? हिन टोनी तो चार ठन जीव ला खा हो कथा रे। या हिन तो बहुत रख रे दिखथा बैगा, कब तक चार चार ठन ला खाइन होही। यहाँ पेट में खा के पूरा पचा डारी। एक पेट कोची हो गई जे बैगा, कब न खाही या। यार, टोनी के पेट ला मत छी रे। कब न खाही बैगा, यह टोनी चट्टी के रहा। तोर पेट के लइका ला खा जाही हे। हैं? ओखर पेट ला मत छी रे। यार बैगा। काहे ना बैगा? या टोनी ला पूछ तू रे। पूछ ले रे। या टोनी। का? कौन कौन सा जीव ला खाता रे? मैं एक ठन माईलोगिन खा, एक ठन टुरा जात खा, दू ठन भैंसी खा। या बैगी रे। काहे ना बैगा? या टोनी तो एक ठन डौकी ला खा हो कथा रे। एक ठन डौका खा हो कथा बैगा। अउ दू ठन भैंसी ला खाहूं कथा रे। देख सेती हो, हो। देख सेती हो, हो, हो। अरे भाई बा, तो कथा रे। हाँ, डोकरी जात तो भैंसी गवा जाता है ना। हाँ। तैसरे जोंग जोंग के खैसे रे बैगा। अउ पूछ तू रे। ये रे तो रे। का बैगा? अउ कोन ला खाबे ता रे? जादा लगाए बैगा के बैगा। खा जा, खा जा। ले जा, ले जा, ले जा। बैगी लगत ले, ले रे टोरी। जा रे, ले जा रे। मैं माहू तो कैसे लगी जब बैगा तो बने लाठी। मैं तो दूसरा बैगी लाहूं रे बना के रे। हाँ, तब तो आज बैगा मोटा ठन डौका पर कोनो नहीं खुश रह। देख कोन कथा रे? मैं कोन कथा रे? तब तो आज बैगा भैंसी से मार दे क्या? बने लगी तोला। ते भले कथा रे बैगी। मैं तो एक भैया मोटा के टूरी ला देख डारे हूँ रे। मैं तो वही चला बना हूँ। सही जो बैगा। हो रे। जा, जा पे जो बैगा मैं तोला तलाक दे के जा। नहीं रे बैगी रे। आइला बला ब्लू रे। मोला अपने आप में कहता कि मोर माया फंसा था जो बैगा। मैं तोर बिना मर जाऊं रे बैगी। अरे लुबु लुबु बैगा। अरे लुबु लुबु रे बैगी। हो गइस रे, जादा में कैसे शिक्षा हो जाता है। नीना रे, नीना रे, नीना रे। खजुआत है रे गाल है। बैगा? कहीं नहीं। या हम तो ही पूछ रहे थे बैगा। यही ना पूछ बोल रहे। हाँ? हमें रे। मेरे तो नहीं। काय ना बैगा? ते कहाँ चल गए रे? नहीं, तुम तो बाघ होकर गुर्रा था दे बैगा। गुर्रा था रे। और डर लगता बैगा। ए, मेरे भाई के। मेरे भाई के। काय ना बैगा? जब टूरी चिल्लाइस रे, प्रकाश से एकदम भाग गए रे। डर के मारे बैगा, ये टोनी मोर खा जाही करके ना, तोर ऊपर आके चढ़ गया हूँ जो बैगा। यार बैगा। दोनों झन खाई तो खाई, दोनों झन संग हम मारबो करके बैगा। रे, मैं नहीं मरूं रे। अकेला, अकेला नहीं मरूं। मैं नहीं मरूं, मोर सोनू कुकुर काकर सब खाई रे। यह मोर भलवा साथ रही जो बैगा। नी रे, भलवा तो चाप देता है मोर कुकुर ला रे। मैं माया में सीखो के मरहूं बैगा। नी, नी मर रे बैगा। ठीक से पूछे तो बैगा। चला गया पूछ तो मैं। ते तो मया, मया करके मोर दिल ला गार्डन, गार्डन कर दास। ये रे टोनी, ये। काय बैगा? या बैगी रे। काय रे बैगा? ये टोनी कैसे गोठियाता रे? कहीं गोठियाता बैगा? तो नहीं सुने रे। मैं नहीं सुन बैगा, धावा सुन जो बैगा। काय बैगा? कथा रे। काय कथा बैगा? अरे, ये रे टोनी। काय? काय कथा रे? भूख मारथा बैगा या टोनी। भूख मारथा रे। हाँ, छुपे छुपे के मारे, अउ खाओ कथा। लस खा गइस रे। लस खा गइस बैगा। ये रे टोनी। का? तैं कितना जीव खाय रे? चार। चार ठो खाय रे? हाँ। कौन कौन जीव हे रे? दू ठो भैंसा अउ दू ठन कुकुर पिला ला। या बैगी रे। काय ना बैगा? या टोनी तो कुकुर पिला खाय रे, कुकुर पिला। देखो से काव काव करथा बैगा। तब खाओ खाओ करथा रे। एक तो नहीं कुकुर पिला खाता बैगा, एक तो ही डौका खइया बैगा। हाँ, डौका खइया हे। हाँ, डौका खइया बैगा, कब तक डौका खाई, कब तक डौका खाइया। वो तो तोला खाऊं कथा रे। यार बैगी। अरे तो हाँ। अउ काला खाबे, कोन ला खाबे रे? अब तोला खा। ले जा, जा, बैगा ला खा रे। बैगा मोटा सन हे, मैं पातर सन डौका बनाहूं, या मोटा डौका बनी खाबे का? मैं ठीक नहीं आया, बैगा डौका। छोड़ के, छोड़ के, कोन ला बनाबे तैं? तैं कोन ला बनाबे? तैं कोन ला बनाबे? काहे ना बैगा? या बैगी रे। काहे ना बैगा? तो लुगरा छूट गइस रे। अच्छा, तो झगड़ा के मारे में लुगरा छूट था बैगा। सच रे। तो? आज मैं झगड़ा नहीं करूँ रे। सही में बैगा। सही में नहीं करूँ, आप पर पूछ तू रे। या टाइम में। का? कोला खाओ कह रहा था रे? तोला। मोला खाबे रे? हाँ। मोला 50,000 दे रे। हाँ। जाके छुखा धान के दारू भट्ठा में थोरे उछरबे। यार बैगी। काहे ना बैगा? या टोनी मन तो उछर नहीं रे। एक झन खाहूं, एक झन छोड़ के, कब तक ला खाही जो बैगा, या टोनी मन के पेट नहीं भरे। नहीं भरा रे, नहीं भरा। वह डौका खाई का से हमर भलुआ के तीर में लपट गइस हे। हाँ, भलुआ डौका खाऊं कथे जो बैगा। लील ले, गट ले लील ले रे, वो तो मोर पैसा के न हे वो भलुआ। सुन था जो बैगा। काहे ना? यही टोनी मन कहीं कहीं करथे, पूछत नहीं जो बैगा। हाँ। या, ओ, ई, या, ओ, आया। या रे, या रे तो भी। काय बइगा? अउ तुमन बरथा तो के हाथ छोड़ के ऊपर रेंगथव रे? मैं हा बइगा। हे? अड़ाई, अड़ाई। अड़ाई, अड़ाई, कढ़ाई कथा रे। कढ़ाई कथा का जो बइगा। या रे टोली रे। का बे? या बइगा, यही तो जब पड़ो का चिल्लात रहा, अभी कोयली हो गए जो बइगा। कोयली घुसर गइस रे का टोटा में। या रे टोली। का? तुम बरथा तो के हाथ छोड़ के ऊपर रेंगथव रे? अड़ाई। अरे बैगी। काहे न बैगा? आधार आधार रेंगथन कथा रे, अढ़ाई हाथ छोड़ के रे भैया ला। काहे न बैगा? अरे। महूँ असने रेंगतेंव कथों जो बैगा, मोर रेंगे नी लगतिस तइसे, उड़ात उड़ात अइसे रेंग। मैं अइसे कथों रे। काहे न बैगा? ते टोली सीख जाबे त मैं तोला बचाहूँ रे। वइसे नहीं जो बैगा। मैं कुटु कुटु काट के रे, दोनों कुकुर ला खवा दहूँ ठुस ठुस के। हम नी सीखन जो बैगा, सब तो नहीं अच्छा नी लगे हमें। ए बाबू, ए बाबू रे, तोर बहिनी सुधर गइस, ते टोली ले बुला ले कहे, मैं बला दिया रे। घर वाले डौका तो घुरघुरहा हे जो बैगा। बज्र घुरघुरहा हे रे। बज्र राजा खुश रे रथे, नी जानों मैं। कइसे? या तो टोली देख रे, कहाँ मर गे रहत हे रे? या कतका बकरी हे अभी रे? अच्छा, बकरी नहीं मन हे। हाँ। ए बता बैगा महाराज। कहीं ना रे। ए मन टोली मन अंदर प्रगट कर दे हवा। कर दे हवा। हे ना? हाँ रे। ए टोली मन हा। हाँ। अरे काखर घर के बेटी हे, अउ काखर घर के बहू हे। आज हमर छोटे से बहिनी ला, आज इखर काय बिगाड़ी रिहिस हवय, आज मोर बहिनी ला गली गली के, अरे बही पागल करके घुमात हवे। हैं? ए मतलब पूरा उछरवा के का का चीज खा हे तेला? पूरा, पूरा रे बाबू, पूरा। पूरा उछरवा दे हे। वाह, टोनी डौका खइया हे अउ या टोनी कुकुर पिला खइया हे। एक बता भैया महाराज, हाँ। ए टोली मतलब ते प्रगट ला दे हवस। ला दे हवं रे बाबू। लेकिन इखर इखर जगह में पूरा बांध के रखे थे अपन। अरे बिल्कुल, मैं तो तोर जगह ला पहले ले बांध दे हवं रे। बांध दे हवस। हाँ रे बाबू। एक चीज हे भैया महाराज। हाँ। ए टोली मतलब प्रगट कर दे हवस। हाँ रे। तैं तो कहा हुआ सुतिया पार से आए हवस। आए हूँ रे। तैं तो हमर गांव बस्ती के कोई आदमी ला नहीं पहचानस। नहीं पहचानूं रे। हे नहीं? हाँ रे। अरे काखर घर के टोली तेला। नहीं जानूं रे। ए ना मोर बहिनी ला पहली बुला। अब मोर बहिनी ला बुला के ना पहली पहचान करवा। तहीच बुला रे तोर बहिनी ला, तहीच बुला। ए डोरी, ए बनेसरी। या टोली झकड़ी, बने हुई तान काखर घर जुटाई थे चल दे। या है टोली बने हुई ना गली गली किंजरल फिर चल दे। तब एक टोली बिगड़थे रे। हाँ, वो से बिगड़थे। अइसे, ए तो मोर बहिनी आगे हवे। ये ले ले। काय? फिर कोन हे रे? फिर टोली के मुंह ला खोल के देख। फिर कोन हे तेला बता रे मोला रे। भैया, ओए। ये तो हमर घर बड़े भौजी हे का? हाँ? बड़े भौजी हे? देख थर बैगा, या बड़े टुरा के दाई की टोनी आ रहा, घर में टोनी रखा है बैगा, वो बुरा था, घर में देख के सुधरा था, काका में टोनी सो दे रखा, दुनिया में रखा। ओए! घर में नांग दे रे, यार भाई भी। घर में नांग दे, भिंडोरा खोद था, टुरा के दाई की टोनी आ रहा है। टुरा के दाई की टोनी आ रहा है, बैगा। बता रे, बता रे, बता रे, बता रे, बता रे। ओए! ए बैगिन दाई। का बात हे तेरे मोटे की रे? एक बात हे भैया महाराज। आप मन ला 75,000 के बात होय हवे। होय हे। हे ना? हाँ रे। 5,000 रुपया तो लेकिन तुमन मोर घर के बदनाम गली में मत बगराओ। या बैगिन रे। काहे न बैगा? टुरा के दाई के टोनी हे कहिके झन बताना रे। काहे खबर में बताहूँ जो बैग नहीं रे, नहीं रे, नहीं रे, नहीं रे, नहीं रे। पैसा दी, चुप रह। 5,000 दूँ कथा हे। कतना दूँ कथा? 5,000 हे। 80,000 हो गया बैगा। 80 हो गई सर। मैं लाख पूरा हो गया, चुप। चुप रे भाई, चुप। ए रे भाई। काहे ना? नाक के ठोर मांगरी ला घुस के से चुप रख रे। बिल्कुल चुप रहो। ए ले ले। काय? अब ये कोन हे? ये वाला चिन्ह रे। ए भैया। काय हो, काय हो? ए हमर का छोटे भौजी हे का? तो छोटे भौजी हे? देख रे बैगा, या छोटे टुरा के देखी घर टोनी हे रे, या घर में जोड़ा जोड़ा टोनी हे, टोनी हे के या मेथा रे टुरा पर देख के टोनी सीखो था। सुन रे बैगिन, घर में कुकुर, घर में बिलाई रे, अउ हिंदू रिवाज जगह जगह ले बैगा ला के सुधरवाबो कथा हे। हाँ, या मेथा रे टुरा ये बैगिन, ये बैगिन, पैसा दे रे, मोटा चुप रहो। मत चिल्ला, मत बता, कहाँ थे बैगा महाराज? कतका के हे भैया? भैया कतका के हे? 80,000। मैं 20,000 अउ दूँ बैगिन, नहीं फेर ए बात ला मत बगरा, कोनो में मत बता। बैगा, लाख पुर गइस हे। तोर कैसे रे? हाँ? मुंह में हाथ ला के खुसा। हाँ। बिल्कुल बंद रख मेरे भाई को। चुप पे तेरा मैं बता दिया हूँ। अरे बाबू, ओए। कतका गरजत रहत हे रे? काकर घर के बाई हे, काकर बेटी हे, काकर बेटा हे? या तो तोरे घर के नांगिन हे रे। सही बात हे बइगा महाराज। अब मैं ह का जानों कि मोरे घर के आदमी या मोरे घर के बहिनी ला बिगाड़त हे अइसे कहिके। लेकिन मोर बहिनी तो ठीक हो गे हवय। अरे बाबू। एक चीज अउ हे बइगा महाराज। काहीं हो गइस फिर रे? एमन दुनों झन जतना अपन विद्या जानत होही, हाँ। मंत्र जानत हे, ए मंत्र ल छुटिया के दवा जानथव का? तो ओखर का चिंता मत कर रे। अरे भाई, लुबु लुबु रे। ए बइगा महाराज, काहीं ना रे। जेन मैं बात करत हंव, वो काम ला पहिली करा तुमन ह। तोर भाई ला सुधारे कता चिंता मत कर रे। सुन ससुर बैगा, हम यहाँ ही डफो के घर में तो हम धमकात रे। चल रे, जाबो रे। एखर भाई ला छोड़ रे। ए बइगा महाराज। काहीं हो गइस रे? आप मन के पैर छुअत हंव, आप मन मत जाव, जेन बात बोले हंव, वो बात ला तुम सफल कर लव। तैं ओखर का चिंता मत कर रे बाबू, ओखर का तो मोर भालू दूल्हा पीला हे, या भालू मंतर मारही रे, या टोनही मन पूरा जकड़ जाही, इकर विद्या थुथिया जाही, अउ इही मन बने हो जाही रे। अइसे? जा रे बेटा भालू, इन टोनही मन के विद्या ला थुथिया दे, अउ इन मन ला बने कर दे रे तैं रे। हो गइस रे। यार बागी। काहीं ना बैगा। फिर तो नहीं रे। हाँ? भलुआ के मंत्र में ना रे। हाँ? थोड़ी कुन विद्या बच जात हे रे। या बैगिन तोप था रे। लात मार रे। सही के बैगा। बैगिन लात मारही त टूरी बने हो जाही रे। कस भालू आज जुड़जुड़ा गइस रे। नी जानी जो बैगा, मंद ने पी हम जो बैगा, देख सकती। इतने सुरमुर सुरमुर कर पड़े। मार रे, मार रे, मार रे। यारे बाबू, ओए, तुहर मन के बात बने हो गइस हे। 1 लाख रुपया लाख के गिन रे। या बैगिन रे ठोक रे। ठीक हे बैगिन दाई, मैं तुम्हर पैर के पैसा देत हंव। अरे बात तो मान तब। ए बैगा महाराज, काहीं ना रे। वो बैगिन संभाल के रख भाई। वाजिब काम करे हस रे। वा तो पैसा तोला मांगी। मैं तो तोला पैसा दूहूं भाई। साइलेंट रे भाई, साइलेंट। हाँ? एक बात हे बैगा महाराज। काहीं ना रे। याला देवता चढ़ गइस। जब अगरबत्ती फोड़ के खा दे रहता है। काहीं? पैसा के बात करे बैगा महाराज। हाँ। अरे मैं तोर गाँव नाव ला पूरा जान डरे हवं। अरे बाबू। हे ना? अरे सुतिया पाठ ला देख डरे हवं, महू करन वाला बैराज बांध मोतिलपुर के तीर में हवय। गए हस रे? मैं जाके देख चुके हवं। वहाँ के कुकुर ने, तुतुर हवय कुकुर। हाँ, गौशाला के। गौशाला के रे। हाँ। वहाँ तो वहाँ 60-70 ठन गइया ला चरा के लात हे रे। हाँ। हे, वही चिरत हूँ मैं। उहे रथे सुना। हाँ रे। अभी मोर धान बेचे हंव, धान के पैसा मिले नहीं हे। हाँ। काली जोर जाहूँ मैं जब मैं ठीक हे जान के। हाँ रे बाबू। अब बैंक में निकाल के ना तुरंत मैं वही डाल ले मैं। तोर गाँव में धर के लात हंव। यार बैगा। काहीं ना रे बागी। फिर से बिगाड़ रहे। यहाँ तो पैसा नहीं देना। या तोरा पैसा नहीं देना रे। नहीं, नहीं, फिर से बिगाड़ रहे। काहीं ना टूरी रे। ओ टूरी ला ला रे लग रे। चक्री कर दे रे। बैगा महाराज। हाँ। तुहर मन के पैसा मैं दूहूँ। मैं ला के दूहूँ, अभी नहीं हे। अरे तैं तो कसम मैं 1 लाख के बात होय हवय। अगर सही समय में तुहर मन के पैसा नहीं पहुंची ना, हाँ। 1 लाख के जगह मैं 2 लाख पैसा दूहूँ। बागी रे, बागी रे। काहीं ना रे। वो नहीं कर रहा है। और साथ नहीं कर रहा है। कस रे बाबू? ओए। त मोर डौकी ला कस आछे आछे आँखी ला कस करवात हस? आँखी वाँखी नहीं मारो भैया महाराज, वो तो पैकी ना वो बहाना मार। या बागी रे। तोर मुंह ला बंद कर रे। या टूरा 2 दिन में नहीं दूहूँ त 2 लाख देहूँ कथे रे। या बागी। काहे ना बैगा? जान दे ना रे, उधारी रहन दे रे। कब ला पैसा दे बैगा? 2 दिन में लाहूँ कथे रे। अभी मत, इकट्ठा सामान। अरे बाबू रे। ओए, 400-500 दे ना रे, मन खा रे। सुना सरपंच महाराज, हाँ। अरे मैं तोला दे देतेंव अभी अधी पउवा बर। हाँ। लेकिन एकर सेती पैसा नहीं हे, मैं अपन बहिनी ला खोजई खोजई में ना अपन पैसा ला बर्बाद कर चुके हवं। यार बागी। काहे ना बैगा? का से चुकुल में जाबो का रे? यही जो जुड़ा टूरा धरे वही पैसा, चुप पे पे खींची दांत रख मार। यार कंटे टूरा। या ते यार तेरे। भैया बता थे का बैगा? अरे। मतलब देबो। अरे तोर जेब में पैसा हवे रे? हवे रे। तो कुकरी खपाए तो दे रे बाप। आओ, हमारे 5000 एक्स्ट्रा धर के लाबो। तो मुझे काट दो फट। ले जाओ भाई, भाई दे दो। और दारू खा दे रे। दारू कुकरी खपाए तो दे। अरे ला ना रे। ए, जी छुट्टी कोन ला कहे तारे? ए बैगा महाराज। ए बैगी। काहे ना बैगा? चल एकर बहिनी ला ला रे। तै पिए खाय बर पैसा मांगत रहे। हाँ रे। ये दे 500 पैसा ला रख। यार बैगी। काहे ना बैगा? 2 किलो कुकरी रे। आ जा तो बैगा। चार ठन पौवा रे। तू सामना 2 किलो कुकरी आ। और चार ठन पौवा रे। आ जा जो बैगा। जा रे बाप रे। ले ठीक है बैगा महाराज। हाँ रे। टाटा। बाय बाय। लेके भागे। या टोनी खा तोला मया हो गइस हे का रे? हैं? चल उठ रे, जाबो रे, रे। या टोनी ला छोड़ रे, या तो मोहनी है रे, मोहनी रे। चल रे भाई, गिंदा चल। चल रे भाई, चल। तो गट्ठी मोटी ला धरना रे। चल रे भाई, चल, चल, चल। अरे भालू। दारू के कर मर गया, दारू धर के बियर दारू के कर मर गया, दारू धर के बियर। दारू के कर मर गया, दारू धर के बियर। दारू के कर मर गया, दारू धर के बियर। दारू के कर मर गया, दारू धर के बियर। ए रोशनी, ए रोशनी, देखा मत। ए रोशनी। काय? एक पड़ा। ए हरा। ए बता। तै कब ले चीज ला सीखे हस वो? मोला ना 2 साल हो गया है वो। अच्छा, 2 साल हो गए तोला चीज ला सीखे। ए बता। काय? अरे मोरे घर में तै चीज ला सीखे हवस वो। इही चीज ला तोर माँ बाप मन सिखा के भेजे हवय। जा तो अपन ससुराल में ए काम ला, ए बुता ला अइसे करबे, अइसे के तोला आशीर्वाद दे हवय। नहीं वो, मोर से गलती हो गई। काय गलती हो गई तोर से? आज मैं अपन छोट से बहिनी ला तोर संग मेला का भेजे हवं रोशनी? आज मोर बहिनी ला तै का बिगाड़ देस? इही बात ला तोला बारंबार चेता के भेजे रहेंव। अरे तोर कोख में बाल बच्चा नहीं हे, मोर बहिनी हवय। अरे समझ ले तो मोर बहिनी तोर बर बाल बच्चा हे, वही बाल बच्चा ला तै अपन ननद ला प्यार अउ दुलार अउ मया बरसाबे। आज बर तोर छोटे से तोर बेटी के बतौर हवय अइसे के। ए बात ला तै नहीं समझ पा रोशनी। आज अइसे गलती करे हवस, ए गाँव बस्ती में मैं ह चार जगह उठत तो बैठत हवं। आज मैं उठूं बैठूं बहुत पर कहीं गौंटिया घर आवत हे त पार लगा दरवाजा लगा कि मोर बर दूर दरवाजा ला बंद करियो। अइसना गलती तोला नहीं करना चाहिए रोशनी। आज तै अइसे गलती करे हवस, चार समाज बैठे तो जा क्षमा मांग। अगर तोला समाज क्षमा कर दिही, तोर बर दरवाजा खुला हे हत्यारी। अगर दरवाजा एक क्षमा नहीं मांगबे, तोर लिए दरवाजा बंद हे। इही ला कहे हे पापनी। रघुकुल रीति सदा चली आई, अरे रघुकुल रीति सदा चली आई, चांद आई पर वो चरमा चली। कहाँ रहे रे दुष्टी? तोर जइसे नारी ला तो चूल्हो भर पानी में डूब के मर जाना चाहिए, लेकिन शकल देखना। अगर तोरे गांव बस्ती के आदमी मन नारी मन ह इही दशा करत होही, तो वो गांव बस्ती धार धार पहुंच जाही। आज तो अइसन गलती नहीं करना रहिस। आज अइसे गलती करना होता है। तो मुंह देखा के काबिल नहीं है। लेकिन फिर भी तोला मौका देत हंव, एक बार अतके में संभाल जाबे, संभाल जाबे। ये समाज बैठे जा, शिखर में क्षमा मांग के आबे। दादा! देखो दाई दीदी हो, हमन नहीं दोनों बहिनी मिलके कतका बड़े गलती करे हवन। हमन नहीं बेटी समान ननद ला हमन नहीं देख नहीं सहन, ओकर नहीं खवाई पियाई खेले कूदई नहीं, हमन देख नहीं सहन, ओला नहीं बिगाड़े कोशिश करे ना, बिगाड़ के रखे। अउ हमर घर सियान सही के हमर कोख म नहीं बाल बच्चा नहीं देखे, कभी हमन नहीं एक ठन लइका समान रहिस हे, तेखर बर हमन अपन लइका पुरता नियम हमन का नहीं। तो हमन गलती करे, तइसे कोनो गलती मत करे, चार समाज वाला माफी कर। ए बाबू, रुपया। ना वो, ये बुता ला तुमन कब के सीखे रहे हो? एला गा? हाँ? एला ना, अब्बड़ दिन हो गे रहिसे गा। अब्बड़ दिन हो गे रहिसे, त मोला मेहंदी बर सीखे रहे। ये मया दुलार तोर दाई ददा मन दे रिहिस कि जाओ ओखर घर में जाके ओखर बहिनी ला बिगाड़ दे, ठीक है? चल, ये समाज में ते माफी मांगबे, अउ ये समाज माफ कर दिही तब तोला रखहूं भाई, नहीं तुरंत में हम नहीं रखूं। चल अभिराम। देखो दाई दीदी हो, जेन गलती आज हम करे हन, आज के बाद आप मन ह अइसन गलती कभू झन करहू। मैं करे हंव तइसे मत करहू। गलती करे हे, गलती ते करे हस। चल माफी मांग। हम गलती करे हन, ओखर लिए मैं माफी मांगत हंव।